अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अव्हां ॾिसी रहिया आहियो SS न्यूज़। पेश आहिनि हिन वक़्त जूं मक़ामी ख़बरूं। टंडो आदम ऐं भरपासे मंशियात जूं समाजी बुराइनि ख़िलाफ़ 690 ॾींहनि खां लाॻीतो बुख हड़ताली तहरीक हलाईंदड़ सिंध पाक तहरीक जे सरगर्म अख़बार अब्दुल गफ़ूर कीरियो खे पुलिस गिरफ़्तार करे लॉकअप हवाले करे छॾियो। ज़रियनि मूजिबि अब्दुल गफ़ूर कीरियो खे लसबेले बलोचिस्तान जे पुलिस गिरफ़्तार करे खणी वई आहे। बुलंदशाह करीम भरसां राधोड़ी मोरी स्टॉप लॻ ॻोठ ख़ुदा ॾिनो शाह में सैयद बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में छेड़ो, कुहाड़ियूं ऐं लठियूं लॻण सबबि औरत समेत 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन खे नाज़ुक हालत में अस्पताल दाख़िल कयो वियो। ज़ख़्मियुनि में मोहम्मद शाह, ग़ुलाम शाह ऐं ॿिया शामिल आहिनि। बचलपुर में नवाब वली मोहम्मद पुलिस ॿिनि मंशियात फ़रोशनि खे गिरफ़्तार करे वरितो। ASI लखमीर चांडियो मूजिबि SSP शहीद बेनज़ीराबाद जी हिदायतुनि ते अली रज़ा मोरी स्टॉप वटि 2 मोटरसाइकिल सवार मीर गुल ज़रदारी ऐं नज़ीर ज़रदारी खे गिरफ़्तार करे वटसि ZAK जा 10 पैकेट हथ करे लॉकअप हवाले कयो वियो। हैदराबाद में CTD पुलिस मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवायूं कंदे 2 मुबैना दहशतगर्दनि खे गिरफ़्तार करण जी दावा कई आहे। SHO CTD आसिफ़ हयात मूजिबि मटियारी मां तहरीक तालिबान सां तालुक़ रखंदड़ उसामा वटू ऐं टंडो मोहम्मद खान मां TTP सां तालुक़ रखंदड़ यासीन खे गिरफ़्तार कयो वियो आहे, जिन वटां दस्ती बम ऐं धमाकेदार मवाद हथ कयो वियो आहे।